हाय भैया, हम भोजपुरी गायक नवीन श्रीवास्तव आज ये फटाफट कंपनी के माध्यम से लाइव होली गावत नीजा और पूरा टीम के धन्यवाद बा हमारा तरफ से। देखिए एगो देवर के लीला यही फागुन में। रवि भैया देवरा कहता कैसे हो अपना भौजी से परेशान होके हो अरे भौजी वाह वाह जोड़ा बा कहता देवरा यही फगुआ में हमारा के अरे भौजी हो बताओ तो यही फगुआ में हमारा के तंग करत रू। यही फगुआ में अपना लहंगा में जबरी हुर लिहलू अरे हुर लिहलू अरे हुर लिहलू अरे हुर लिहलू अरे हुर लिहलू भौजी हमर पीछ करिया भौजी हमर पीछ करिया दूर दिहलू भौजी काहे पीछ करिया दूर दिहलू यही फगुआ में हमारा लहंगा में जबरी हुर दिहलू यही फगुआ में अपना लहंगा में जबरी तू हुर लिहलू अरे हुर लिहलू अरे हुर लिहलू भौजी हमर पीछे करिया दूर दिहलू भौजी काहे पीछे करिया दूर दिहलू भौजी काहे पीछे करिया दूर दिहलू माजा तू कलू किरकिरा अब न सुनाइब हम तोहके जोगीरा अरे होली के माजा तू कलू किरकिरा अब न सुनाइब हम तोहके जोगीरा। रोक दो कि जबले रहे मन अरे तबले अपने से माजा भरपूर लिहलू अरे भरपूर लिहलू तो भौजी अपन पीछ को भौजी काहे पीछे करिया दूर दिहलू भौजी काहे पीछे करिया दूर दिहलू अरे जिया हो जिया देवरा कहता अपने तू देवरा के कोइलू नाराज हो तनिको ना आइल भौजी तोहरा के लाज हो बताव तो हई एक ही तो देवर रहे ओकरो के तू नाराज कर दिहलू कैसे कहता कैसे अपना देवरवा के कोइलू नाराज हो अरे तनिको ना आइल तोहरा के लाज हो और का
अरे दिहलू न पुआ मुँह मीठ करे खाती तू गुड़ दिहलू दिहलू न पुआ मुँह मीठ करे खाती तू गुड़ दिहलू अरे गुड़ दिहलू अरे गुड़ दिहलू चले के बाद तो भौजी काहे पिच करिया भौजी काहे